नाज़रीन, शहीद बेनज़ीराबाद बेरो टाइम से गॾु आऊं जो मेज़बान ज़ुल्फ़कार ख़ासकेली। अॼु असां टाउन कमेटी सकरंड जे गेट ॿाहिरां मौजूदु आहियूं, जिते सकरंड बचायो तहरीक तरफ़ां 3 ॾींहंनि जी अलामती बुख हड़ताल कई आहे त सकरंड में जेकी गंदगी आहे, करप्शन आहे, मंशियात आहे या ॿिया जेके अवामी मसइला आहिनि, उन जे हवाले सां सकरंड बचायो तहरीक अॻु में हिकिड़ो एहतजाजी मार्च बि कयो हुयो। पर उन जे बावजूद बि सकरंड शहर में हर हंधि तव्हां ॾिसंदो त उते गटर जेके आहिनि से उथलियल तव्हांखे नज़र ईंदा। हिन जदीद दौर में बि सकरंड जा माण्हू पत्थर वारे दौर में गुज़ारीनि था। मुख़्तलिफ़ जेके सियासी समाजी धुरियूं आहिनि या हितां जा जेके मुतहरिक किरदार आहिनि उहे अॼु हिते एहतजाज पिया कनि, उन में औरतूं बि शामिल आहिनि। अॼु असां कोशिशि कंदासीं त सकरंड जे माण्हुनि खां सकरंड में जेकी तबाही आहे उन हवाले सां ॻाल्हि ॿोल बि कयूं ऐं असांजी कोशिशि हूंदी त टाउन चेयरमैन या इंतिज़ामिया खां बि मौक़िफ़ वठूं त हीअ जेकी करोड़ रुपयनि जी बजट अचे थी, ॿुधाए पियो वञे त 4 खां 5 करोड़ OZT शेयर आहे टाउन कमेटीअ जो, त उहा काॾे थी ख़र्च थिए। बुख हड़ताल त असां हाणे पर महीनो ॾेढ पहिरीं खां इहे एहतजाज कंदा अचूं त जेका बजट पेश थिए थी उहा घटि में घटि सकरंड जे कमकार में आणो। इहा ई तव्हांजी जेका बजट पेश थिए थी असांजे टैक्सनि मां ठहे थी, असांजे पघारुनि मां, असांजे महिनत मां, असांजे पोरे मां ठहे थी। तव्हां घटियूं गलियूं हिते हली ॾिसंदो त का बि घिटी साफ़ कान्हे, का गटरनि जा मुंहं खुलिया पिया आहिनि, केॾीमहिल को ॿार किरी पए या छा उहो नुक़सानु कंहिंखे। इंतिज़ामिया असांजी निंड पियल आहे, हू सिर्फ़ु पंहिंजा खीसा गरम कंदी आहे, पंहिंजा तक माना पंहिंजो इलाइक़ो साफ़ु रखंदी आहे, चवंदी आहे असां सभु कुझु करे। सकरंड जी छा सूरत हाल आहे? 15 वार्ड आहिनि, उते भला पीअण जो साफ़ु पाणी मिले थो, गटियूं ठहियल आहिनि, गटर लाइनूं ठीकु आहिनि, मंशियात आहे न आहे? सिविल अस्पताल जी छा सूरत हाल आहे सकरंड जी? मंशियात सरेआम थी हले, घिटीअ में मंशियात हले थी, इहो नथा चई सघूं त का घिटी साफ़ु आहे मंशियात खां। मंशियात वांगुरु घिटी बि असांजूं माना किचिरे सां भरियूं पियूं आहिनि। जंहिं बि तव्हां 15 वार्ड आहिनि, 15 वार्ड मां किथे बि वेंदव उहे किचरनि सां भरिया पिया आहिनि। गटरनि जी जेका हालत अहिड़ी आहे, जे गटरनि जो पाणी हेठां ज़मीन मां निकाली थियण जे बदिरां मथां रोडनि तां थो निकाली थिए। तव्हां चवंदो को दरिया ई हितां पियो गुज़रे, त हाणे असीं छा कंदासीं? इन करे असीं माण्हुनि खे सुजाग कयूं पिया त पंहिंजी बजट पेश थिए थी, उन मां घटि में घटि पंहिंजो आवाज़ु उथारियो, पंहिंजा हक़ वठो। हीअ असांजो हक़ु आहे, बुनियादी हक़ु आहे। अगरि असांखे सवले नमूने नथो मिली सघे त असांजो एहतजाज जो बि हक़ु आहे, त असीं एहतजाज करे पंहिंजा हक़ घुरी था सघूं। असां इहो ई चवंदासीं पहिरियां त सकरंड जे टाउन चेयरमैन खे त पहिरियां त माण्हू थोरो घणो साफ़ु सफ़ाई जो ध्यानु रखे, ठीकु आहे, हुन में साफ़ु पाणी अची वियो या रोडनि ते जेका बि गंदगी फैलियल आहे उनखे थोरो भला साफ़ु करे। असां इहो चवंदा आहियूं त हीअ असांजी जेका बजट थी अचे तक़रीबन 5-5.5 करोड़, उहा वञे आख़िर के न पई। न सकरंड में पाणी साफ़ु आहे, न ई को सफ़ाई जो सिस्टम तव्हां सवलो ॾिसंदव। तक़रीबन 14-15 वार्ड जेके बि आहिनि, तव्हां हर गलीअ में वञी ॾिसो, तव्हांखे किथे बि मतिलबु साफ़ु सफ़ाई न मिलंदी। हा, उहा चती साफ़ु हूंदी जेका माण्हू पाण ॿाहिरि निकिरी साफ़ु करे, बक़ाया तव्हांखे सफ़ाई न मिलंदी। ऐं इस्पताल में वञी ॾिसो त कल्ह 3 ॾींहं मां पाण वीडियो ठाहिया आहिनि, इस्पताल में कुझु ई न आहे, न उते दवा आहे, न वरी उते ई पाणीअ जो को सिस्टम सवलो आहे। असां चवंदासीं त अहिड़ो न कयो जो माण्हू अची पोइ सुभाणे कुझु घणो कुझु करे वठनि। असां एहतजाज पिया कयूं, पुरअमन एहतजाज आहे असांजो। इन ई वसीले असांजे सकरंड खे कुझु सवलो कयो वञे, न त असां अञा अॻिते वधाईंदासीं। में सिर्फ़ु इहा हालत आहे त जंहिं जे इदारे जे ख़िलाफ़ु, जंहिं ऑफिसर जे करप्शन रिश्वतखोरी जे ख़िलाफ़ु जेको बि एहतजाज कयो थो, बजाए सुधरण जे अञा हू जेको आहे सो वधीक बदतमीज़ थींदो थो वञे। त हाणे हिते जेको आहे तव्हां ॾिसंदो त करोड़नि जी बजट आहे। जॾहिं सिंध में चुंगी नाकनि ते शहर हलंदा त बि शहर सभु बहितर साफ़ु सुथरा हूंदा। अॼु GST मां हिननि खे 5 करोड़ रुगो सकरंड खे था महीने ते मिलनि, उन जे बावजूद बि सकरंड जे हर घिटीअ में किचरनि जा ढिग आहिनि, का बि सफ़ाई न आहे, गटर उपड़नि पिया, ढकण कोन्हनि, माण्हू मरनि पिया, जानवर मरनि पिया। त अहिड़ी सूरत हाल में सकरंड बचाओ तहरीक जे तरफ़ां जेको एहतजाज असीं हिन हिमायत कंदा, एहतजाज कंदा ऐं असीं मुतालबो था कयूं त महिरबानी करे जेको आहे
सकरन शहर जी साफ़ सुथराई कयो चेयरमैन खे बज़ादे ख़ुदि सकरन शहर अंदरि महिनत करणी पवंदी तॾहिं ई जेको कुझु करिणो पवंदो। न चेयरमैन माना कमु कयो इन करे हुनखे PP सिटी जो सदर कयो अथनि। असल में छा आहे त हे जेके मुक़ररु थियनि पियूं तव्हां त ॾिसंदो त हिकिड़ो रुॻो 10 स्केल ऑफिसर जेको आहे सो 50-60 लख रुपया ॾेई थो चेयरमैन त मां पैसा भरे मूंखे सिधी सही ॻाल्हि आहे त सकरन जे चेयरमैन 10 करोड़ रुपया मूंखे पहिरें ॾींहुं ख़बर आहे त 10 करोड़ रुपया ही ॾेई चेयरमैन थियो आहे या त मूंखे सिधी सी ख़बर आहे। नवाब शाह जो चेयरमैन जेको आहे तकरीबन 20 करोड़ में एफिशिएंसी न आहे का ज़ाहिर सभु पैसा ॾेई पिया अचनि ऐं हालांकि ही शहर जी छा सूरत हाल आहे मनशात आहे सकरन जे अंदरि मंशात जेको आहे सो हिकिड़े भंग खां वठी आइस जहिड़े ख़तरनाक नशनि ताईं आहे ऐं आइस जे करे हिते जेको आहे सो चोरियूं धाड़ा जा तमामु घणा थी विया आहिनि। मंशात आहे लाक़ानूनियत आहे ॾोह आहिनि सभु शइ हर बुराई सकरन जे अंदरि मौजूदु आहे। तो सही जेको तव्हां तहरीक पिया हलायो साईं तहरीक असांजी अॼु टियों ॾींहुं आहे ॿियों ॾींहुं आहे अॼु 3 ॾींहंनि जी असां तहरीक लॻाई आहे जेको आहे सो बुख हड़ताल ते वेठा आहियूं। 4 करोड़ रुपया बजट आहे टाउन जी जंहिंमां करोड़ रुपया टाउन जी जेको माना जेका वठंदा आहिनि पर्ची वारो करोड़ तक़रीबन उहो थी थो वञे। 5 करोड़ रुपया आहे तव्हां हींअर शहर में ॾिसंदव न सफ़ाई आहे न सुथराई आहे। कल्ह बि हिकिड़ो जानवर वीचारो गॾ में किरी पियो माण्हू त वीचारा रोज़ु किरनि पिया पर गॾ बि जानवर बि हींअर किरनि पिया माना सकरन जी अहिड़ी हालत आहे। आफ़ीम चर्स भंग तव्हां थाणे ते हलो पुलिस जी सरपरस्ती में हलनि पिया इहे पुलिस जी सरपरस्ती में इहे सभु शयूं माना पुलिस जा जेके आहिनि जेके ड्यूटी ऑफिसर उन्हनि जा घर वारा जेके ॿाहिरि आहिनि या सौट मसात उहे ई हलाइनि पिया ऐं कंहिं बि का बि माना सफ़ाई जे ख़िलाफ़ु त माना सफ़ा शहर जी सूरत हाल माना बदतर आहे सफ़ा साईं सफ़ा बदतर आहे। को वार्ड बि सही न को वार्ड न आहे ही वार्ड हू चवनि था टाउन चेयरमैन चए थो PP वारा चवनि था असां पेरिस ठाहे छॾियो आहे माण्हू एतिराज़ी नथा कनि इलेक्शन असां खटियूं पिया 5 पेरिस इहो आहे तव्हांजे साम्हूं अॼु छो त लाइट जेका लॻाई अथनि उनजो मुंहुं कहिड़े पासे कयो अथनि रोड कहिड़े पासे आहे ऐं उनजो मुंहुं कहिड़े तरफ़ आहे इते ही तव्हां साम्हूं ॾिसी सघो था। जुल्म फिर जुल्म है बढ़ता है तो मिट जाता है। सकरन की जो बुरे हालात हैं वो किस डिपार्टमेंट का नाम लिया जाए। अगर आप अस्पताल चले जाएं तो वहाँ पे ATS का इंजेक्शन नहीं मिलता। अगर आप थाने में चले जाएं तो वहाँ पर जो हमारे पुलिस अफसरान हैं ऐसी नींद सोए हुए होते हैं कि जब उनके मुंह पर जब तक पानी ना फेंके जब तक उठते नहीं हैं। चाहे वो आप टाउन इंतजामिया देख लें चाहे वो आप AC DC के ऑफिस देख लें हर इदारा करप्शन की लपेट में है। मैं अपना खुद एक आपको एक्सपीरियंस बताना चलूँ अपने घर के दाखिले के लिए गया ऐसी ऑफिस तो उन्होंने पूरी एक लिस्ट करप्शन की जारी की कि इस तरीके से आपका घर का दाखिला होगा। एक गरीब बंदा जो अपने पेट का गुजारा करे या अस्पताल जाकर देखे अपने बच्चे को दिखाए तो वहाँ पे ATS का इंजेक्शन नहीं है। ये कहाँ का कानून है। सकरन बचाओ तहरीक के साथ हम मिलकर गुज़िश्ता 1.5 महीने से हम अपनी जद्दोजहद कर रहे हैं और हमारा मौक़िफ़ ही यही है कि जो सकरन के मसाइल हैं वो हल किए जाएँ। इससे पहले कुछ 2 दिन पहले का वाक़या है कि गटर के अंदर जो हमारा कल का वाक़या में गटर के अंदर बेज़बान जानवर गिर गया। इसकी जगह मेरा और आपका बच्चा गिरता तो मैं लिख के दे रहा हूँ पूरा शहर यहाँ पर होता। इसकी जगह अगर खुदा ना खास्ता किसी औहदेदार का बच्चा गिरता तो यहाँ पर आपको पुलिस की मोबाइलें शू शू करती हुई नजर आती। क्यों गिरा कि वो मासूम जानवर था। अगर हमारा बच्चा भी गिरता जब भी कुछ नहीं होता। अगर अब नहीं निकलेगी आवाम तो फिर ये आग आपके गले तक पहुँचेगी और आपके घर को भी जलाएगी और फिर उसके बाद आप नहीं निकल सकते। अभी निकले अपने जुल्म के खिलाफ निकले क्योंकि नहीं निकलेंगे तो सब आपको खा जाएंगे। और ये हमारा बजट है। ये न डरें कि हम किससे अपना भीख मांग रहे हैं। हमारा बजट है 5.5 करोड़ रुपया बजट कहाँ जा रहा है। 2 करोड़ रुपया बकौल साईं अयूब खोसो साहब चले आप तनख्वाहों में दे रहे हैं। बाकी 3.5 करोड़ रुपया बजट है उसमें से 1 करोड़ रुपया लगाएं। खुदा की कसम हमारा सकरन जन्नत बन जाएगा। आपने जो स्ट्रीट लाइटों का एक जाल बिछाया है आप जाके देख लो सही सर। वहाँ पर अगर एक नीचे गिरा हुआ सिक्का भी नजर आ जाए तो उसकी स्ट्रीट लाइट के पैसे मैं भरने के तैयार हूँ। बस कुछ नहीं है सिर्फ करप्शन है करप्शन है करप्शन है।
सकरन जा हालात तमामु ख़तरनाक हद ताईं ख़राबु आहिनि साईं। तव्हां ॾिसंदो त सकरन जो को बि महलो अहिड़ो न आहे जेको असां चऊं त हीउ साफ़ु सुथिरो आहे। मस्जिदनि जे अॻियां गंद किचिरो लॻो पियो आहे, पंधु माण्हू नथो हली सघे, मस्जिद में माण्हू निमाज़ी नथो अची सघे। ऐं उन खां पोइ जेको आहे सो डिस्पोज़ल आहिनि, उहे डिस्पोज़ल जीअं ठहिया आहिनि तीअं उन्हनि जी सफ़ाई न थी आहे, उते अमलो बि मौजूदु आहे ऐं हलाइनि बि कोन था। उहो जेकॾहिं लाइट आहे, असां हिकिड़ी जॻह ते वियासीं, लाइट भले पई हमरा आराम पे कयो ऐं माण्हू वीचारा जेके उन घर जे दरनि जे अॻियां पाणी पियो निकिरे उन्हनि मां डिस्पोज़ल इन मां छा चवंदा होलनि मां, त असां उन्हनि खे चयो त भाई तुंहिंजो छा आहे लाइट भाई तूं हलाई छो कोन थो? चए बसि निंड अची वई। ठीकु आहे तोखे निंड अची वई, हाणे त हला। वरी उतां जा इलाइक़े जा माण्हू पिया चवनि, चए त हीउ मुसलसल बंदि हूंदो आहे ऐं उन खां पोइ थोरी घणी दाह कूक कंदा आहियूं। उन खां पोइ हालांकि उन्हनि खे 10 खां 20 लीटर रोज़ानो डीज़ल बि मिले थो। जेकॾहिं लाइट न हुजे त तव्हां डीज़ल ते बि डिस्पोज़ल हलायो। हेॾां हीअ अज़ीम कॉलोनी में तव्हां ॾिसंदो, अॻु में सर तव्हां विज़िट करे विया आहियो, उते तव्हां ॾिसंदो अॼु बि तव्हांखे असां विज़िट कराईंदासीं। उहा पूरा पोज़ीशन जीअं जो तीअं आहे, जीअं तव्हां ॾिसी आयो उते कख भञी टाउन इंतज़ामिया ॿीणो न कयो आहे। असुल में छा आहे जो हीउ टाउन जो चेयरमैन जेको आहे इंतिहाई होशियारु, इंतिहाई जेको आहे सो माना उन वटि अले कहिड़ो हिकिड़ो उहो आहे जो ॾट ॾियण जो ऐं माण्हुनि खे दिलासा कूड़ा दिलासा ॾियण जो अहिड़ो आहे जो तव्हां सम्झंदो त मुतमैन थी तव्हां निकिरंदो त बसि घर पहुचंदासीं, पोयां इहो मसइलो हल चवंदो। असांजो लाइ अमल इहो आहे त असां अॼु पंहिंजो शाम वरी बि दोस्तनि सां मीटिंग कंदासूं। असां थी सघे थो त हिन कैंप खे जेको आहे सो माना टाइम पीरियड वधायूं। जेसीं ताईं मसइला हल न थींदा तेसीं ताईं असां हितां वेठा हूंदासीं। असांजो माना इहो प्लान में शामिलु आहे। उन खां पोइ बि जेकॾहिं मसइलो नथो हल थिए त पोइ असां हज़ारे माण्हू जो रैली कट धरणो हणंदासीं हिन जॻह ते, जेको गैर मुयाना मुदत ताईं जारी रहंदो जेसीं ताईं टाइम जो चेयरमैन माण्हुनि जा मसइला हल न कंदो। हीअ जदोजहद असां जारी रहंदी। अच्छा, हिकिड़ी ॻाल्हि सर तव्हांखे ऐं ॿी इहा ॿुधायां त किथे किथे हिननि जेको कमु कयो आहे न, जिथे MP जी कोटा आहे या टाउन कमेटी पंहिंजे तरफ़ खां कमु करायो आहे, हाणे उन जॻह ते जेकॾहिं कंहिं मुखालिफ़ जो घर आहे न, फॉर एग्ज़ाम्पल मुंहिंजो घर आहे, तव्हां जेको आहे सो हद शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे त 25 खां 12 फुट जो हिकिड़ो रस्तो आहे, पोयां बि कमु थियल आहे, अॻियां बि कमु थियल आहे। उते सिर्फ़ु 2 मुखालिफ़नि जा घर आहिनि। जे तव्हां फलाणे साईं खे वोट ॾिनो आहे, तव्हांजे करे जेको आहे तव्हांजो पेवर न लॻंदो ऐं तव्हां को विज़िट करण लाइ तयारु आहियां। अहिड़ी खोड़ अहिड़ियूं शयूं आहिनि। तव्हां हाणे ताज़ो ॾिठो त मैसूम ॿारड़ो हितां जो जेको राजपुरनि जो इन ई गटरनि जा ढक खुलियल हुआ, उन में किरी पियो। उन खां पोइ हींअर ताज़ो माना 2 ॾींहं थिया आहिनि, तव्हां ॾिठो हूंदो त हिकिड़ो बेज़बान जानवर जेको आहे सो ढक खुलियल हो, उन ढक में हलियो वियो आहे ऐं प्रोपेगेंडा इहा पई थिए त मुंहिंजे ख़िलाफ़ु इहा साज़िश आहे ऐं जेको आहे सो पहिरियां बि मुंहिंजे ॿोरियूं विझी वियूं ऐं उन में कटा विधा विया, हाणे वरी उहो गॾु विधो वियो आहे। हीअ असांखे बेवकूफ़ था कनि। छा सकरन जो शहर जो मेहरापुर रोड मसरूफ़ तरीन रोड आहे, उन जॻह ते गॾ खे जेको आहे माण्हू धिके वञी हुन में विधो हूंदो, पर इहा तव्हांजी न हली आहे साईं। अॼु बि जेको DC साहिब जो लेटर पियो थो हले त तव्हां जेके काठ जा ढकणा आहिनि उहे तव्हां हटायो ऐं सकरन में चैलेंज थो कयां हिकिड़ो ढकणो न हटायो वियो आहे। एॾो ई बदमस्त आहे, एॾो हिनखे ध्यानु नथो अचे त DC छा थो चवे, चीफ सेक्रेटरी छा थो चवे, कंहिंजी बि ॻाल्हि ॿुधण लाइ तयारु न आहिनि। पहिरीं मां इहा ॻाल्हि कंदुसि त असांजो सकरन खे लावारस कयो वियो आहे। उहो कंहिं कयो वियो आहे? हिकिड़ो त सकरन खां MNA चूंडियो वियो आहे जेको इस्लामाबाद वेठो आहे, ऐं ॿियो MP चूंडियो वियो आहे उहो कराची वेठो आहे। उन्हनि लावारस कया, पर असां उन्हनि खे ॿुधणु था चाहियूं त सकरन लावारस न आहे। सकरन जा अॻवान, सकरन जा हमदर्द असां वेठा आहियूं। सकरन जे आवाम जे लाइ हक़ लाइ असां विढ़ंदासीं। असांजो इन रूप में जेको असां सकरन बचा तहरीक शुरू कई आहे, इहा तव्हां ईअं न सम्झो त तहरीक हिकिड़े ॾींहं जी आहे। हीअ तहरीक असांजी जेसिताईं सकरन जा मसइला हल न थींदा तेसिताईं असांजी जारी सां रहंदी। पहिरीं असां जेको टाउन जे अॻियां रखियो आहे धरणो, इहो इन लाइ रखियो आहे त असांजी सकरन जी बजट जेकी टाउन जी बजट जेकी आहे उहा जेका करप्शन करे खाधी थी वञे ऐं सकरन में को कमकार नथो थिए। तव्हां ॾिसो असांखे पाणी साफ़ नथो मिले, तव्हां ॾिसो किचिरो घटिनि में गलियुनि में ऐं मेन रस्तनि ते तव्हां वञो ढेर लॻो पियो आहे। तव्हां ॾिसो गलियुनि जी खंडण लॻी पियूं आहिनि जेके ओहिनि थियूं ठाहे वञनि। ऐं इहा बजट असां टाउन चेयरमैन खां पुछूं था त तूं जेकी इहा टाउन में बजट असांजी अचे थी हिते किथे इस्तेमालु थो करीं? जे तूं हिते असांजे सकरन शहर में इस्तेमालु करीं त सकरन जो त हाल कुझु त सुधरियल हुजे न। थोरो तूं ॻाल्हियूं करे ऐं मखण मल्हाईंदो ई मथां त बसि मां वॾो महिनती आहियां, मां जेको थो सकरन लाइ वॾो कमु करे आहियां। असां त का शइ कोन था ॾिसूं। वधीक तव्हां साह पियो, तव्हां वधीक तव्हां विज़िट कयो, तव्हां ॾिसो कॉलोनियुनि में वञो, तव्हांखे ख़बर पवंदी त हिन केतिरो कमु कयो आहे। जीअं त मुसलसिल असां जेको हीउ हिकिड़ो ऐलान कयो हुयो 3 ॾींहंनि जे लाइ 27, 28, 29 तारीख़ ताईं, त असां टाउन कमेटी जे अॻियां जेका हीअ टाउन कमेटी जी इंतज़ामी जेका न हली आहे, यकीन कयो त तव्हां सॼे शहर जो विज़िट कयो, सॼे शहर में जेके गटर ते ढकणा लॻल आहिनि उन्हनि जी माप पूरी न आहे।
उहो ढकणा खुटाए करे हू ऐं उहो वॾी ॻाल्हि इहा आहे त उहे ढकणा जेके आहिनि उहे मैनहोल जे मथां नथा रखनि, उहे ढकणा वरी खुटल माप वारा जेकॾहिं मैनहोल ते रखंदा त उहे उन मैनहोल में किरी पवंदा। उहे ढकणा उन्हनि जेके खुटाइल ढकणा आहिनि उहे साइड ते पिया आहिनि, मैनहोल ईअं खुलिया पिया आहिनि। हाणे कल्ह जो हिकिड़ो ताज़ो वाक़ियो आहे, हिकिड़ो बेज़ुबान गॾे किरी पियो आहे। जेकॾहिं इन जॻह ते तव्हांजो या मुंहिंजो या कंहिं ॿिए आम शहरीअ जो जेकॾहिं को बचो या का ॿुढी का औरत हुजे हा त मां सम्झा थो हीअ कोन पहुचंदा, हू तड़पी तड़पी उते मरी वञे हा। हिननि जी एतिरी इंतज़ामिया जी नाअहली आहे। जेके हाणे लाइटूं लॻियूं आहिनि उहे लाइटूं जिन खे असां पन भर बि नथा चई सघूं, ईअं खणी चऊं त उहे लाइटूं पंज न भरनि। ॿ माण्हू जेकॾहिं गॾु बीठा आहिनि त हिक ॿिए खे नथा सुञाणे सघनि। हाल ई में हिकिड़ो मसइलो थियो आहे 3 चौथो ॾींहुं, उन लाइटनि जे हेठां ई हिकिड़ी जेको आहे सो फुर जी वारदात थी आहे ऐं उहे अञा ताईं फुरूं जेके आहिनि सुञाता न आहिनि विया। पर जेकॾहिं इन जॻह ते तव्हांजी कारकर्दी भली हुजे हा, लाइटूं सुठियूं लॻल हुजनि हा ऐं उनजी रिकॉर्डिंग में अचे हा त क्लियर उनखे जेको आहे पुलिस गिरफ़्तार करे हा ऐं ओॾी महिल जेको आहे सो सॼो इहो प्रोसेस थिए हा। चेयरमैन साहब जी बजट बि हिते 5 करोड़ रुपए जे लॻभॻि आहे। असां अॼु हिन ॿिए ॾींहुं सकण बचाओ तहरीक जे एहतजाज में शामिलु थियूं ऐं सिधी सही घुरदा कयूं त हाणे ईअं थींदो त जेका बजट तव्हां ॾे अचे थी उहा सकण शहर आॾो रखो। तव्हां किथे किथे ख़र्च कई आहे, गुज़िरियल बजट बि जेका 1.5 साल खां तव्हां ख़र्च कई आहे उहा बि सकण जी आॾो रखो। हाणे जेके फ़ैसिला थींदा रोडनि ते थींदा, हींअर ॻाल्हियूं थियणियूं ई न आहिनि। इन करे असां जेसीं ताईं शहरनि में सफ़ाइयूं न थींदियूं, मुकमल तरह स्ट्रीट लाइटूं न लॻलियूं, गटर साफ़ न थींदा ऐं जेके इहे लोही जा ढकण न लॻंदा त हीअ एहतजाजी तहरीक हिकु ॾींहं लाइ न आहे, 2 ॾींहंनि लाइ असां मुकमल तौरु हिन एहतजाज खे वधाईंदासीं ऐं हज़ारे माण्हू शहर जा कढी हिननि जे गेट आॾो वेंदासीं। ऐं मां एसडीएम साहब खे हिकु चकर अपील करे चवां थो त हिन सॼे शहर ते नज़रसानी कयो। जेकॾहिं तव्हां नज़रसानी न कई त यादि रखो हीअ जेका तहरीक 3 ॾींहंनि लाइ हिते वेठा आहियूं, थी सघे त असां दोस्तनि सां गॾु वेही फ़ैसिलो करे तव्हांजी ऑफिस आॾो धरणो हणंदासीं। सकण बचाओ तहरीक मुसलसिल 1.5 महीने का एहतजाजी अमल में आहे। JWC सकण में इन जो हिस्सो आहे। सकण शहर जी लॻभॻि 6.5 करोड़ जेको आहे हर महीने जेको आमदनी आहे। उन खां सवाइ 2 करोड़ जेके आहे शहर मां जेकी गार्डन रेडन का उहा बि बजट आहे। तव्हां ॾिठो हूंदो त शहर जी हालति तमामु ख़राबु आहे, खंडर जो ॾेख ॾी रही आहे। सकण शहर जेको तव्हां पीर ज़ाकिर खां जीअं स्टार्ट थो थिए हिकु टाउन जो हिसो आहे उहो वार्ड, त तव्हां हर हॉल खुलियो पियो आहे, हर रस्ते ते पाणी मौजूदु आहे। असां था चऊं त इहा आख़िर छो इंसानियत जे तरफ़ तव्हां वञो। इंसान ख़िदमत आहे, अवामी पैसो आहे, अवाम ते ख़र्च थियणु घुरिजे। टैक्स मां पैसो अवाम जो टैक्स थो इस्तेमालु थिए, टैक्स जो पैसो तव्हांखे मिले थो, तव्हांजे पघारूं बि टैक्स मां था थियूं त घटि में घटि जेको अवाम जो जेको पैसो आहे अवाम ते इस्तेमालु थियणु खपे। असां चता था ॾियूं त इनशा ताला हीअ असांखे ॿियो ॾींहुं जेको आहे बुख हड़ताली कैंप ते मौजूदु आहे, ॿियो ॾींहुं थियो आहे, इहो असांजो दाइरो वधंदो रहे। हिन कैंप खे ॿियो ॾींहुं आहे। शहर जो टाउन कमेटी एतिरी त करप्शन कई आहे जो सॼो शहर खंडर बणिजी वियो आहे। किचरनि जा ढेर मुख़्तलिफ़ चौंकनि पाड़नि में चौराहनि में किचरनि जा ढेर लॻा पिया आहिनि। गटरनि जो पाणी उथली रोडनि रस्तनि ते पहुची वियो आहे त जेको दरिया जो जेको आहे सो तलाउ जो ॾेख ॾियणु लॻो आहे। हिननि जेके स्ट्रीट लाइटूं लॻायूं आहिनि हिकु त उहे नाकारा आहिनि, ॿियूं त वरी अधु शहर में लॻाए अधु उन्हनि फॉरवर्ड कयूं आहिनि वॾेरनि जे बंगलनि ते ओताकुनि ते ऐं उन्हनि जे जेके वाड़ा आहिनि उन्हनि ते लॻायूं वयूं आहिनि। ऐं उनखां पोइ गटरनि जा जेके ढकण हिननि लॻाया आहिनि उहे काठ जा आहिनि जिन जी साइज़ बि नंढी आहे, पेर रखण साण उहे हेठि किरी था पवनि। कल्ह 3 ॾींहं बि हिकिड़ो जानवर किरियो आहे। उनखां पोइ नंढड़ा ॿार मासूम जेके गलियुनि में रोडनि रस्तनि ते रांदि खेॾंदा आहिनि उन्हनि जे किरण जो बि ख़दशो आहे। उनजे करे हीअ असां जाइज़ मुतालबा आहिनि जेके हू करे सघनि था। सो उनजे करे असांजी जेका हीअ कैंप आहे इन्हनि सभिनी मामलनि जे हल ताईं जारी रहंदी ऐं जेको आहे सो टाउन इंतज़ामिया खे इन्हनि समूरनि मामलनि ते ध्यानु ॾियणु घुरिजे। त सकरन जी असल मां तव्हांखे हक़ीक़त इहा आहे जो हिते पहिरियां त टाउन कमेटी जी बजट आहे, उन खां अलावा पब्लिक हेल्थ जी बजट आहे, उन खां अलावा MPS जी बजट आहे, उन खां अलावा MNS जी बजट आहे जो हाणे डिप्टी स्पीकर आहे। उन बावजूद बि इक़्तदार में मुसलसिल पीपुल्स पार्टी रही आहे सकरन शहर जे जेको ॾिठो वञे। पर तव्हांखे असांजे दोस्तनि कुझु ॾींहं मीडिया तव्हांखे ॿुधायो हूंदो त टाउन कमेटी जेका 5 करोड़ महीने जी बजट थी अचे,
ख़बर न आहे किथे थी ख़र्च थिए ऐं इहो असांखे सम्झ में नथो अचे त इदारा छा पिया कनि। हिकिड़ो हूंदो आहे दुनिया जे मुमालिक में हूंदो आहे त भई केरु खटे ईंदो आहे त पोइ उन जी हैरिंग वेंदी आहे, हैरिंग वठंदा आहिनि इदारा जंहिंमें नेब आहे FI आहे, इन्हनि खां पुछे। असांजो इनशाअल्लाह इहो मुतालबो आहे, असां पब्लिक जे ऐं मीडिया ॾे ईंदासीं। असांजी ही जेका बि टीम वेठी आहे, असां ही पब्लिक असांजो कानून आहे, असांखे इंसाफ़ बि हितां मिलंदो, ही सभु मिलियल आहिनि। तो इन लाइ इनशाअल्लाह असां पब्लिक ॾे हमेशह वेंदा रहंदासीं। तव्हां दोस्तनि जी मीडिया जी महिरबानी सां असां इन्हनि खे कोन छॾींदासीं। अॼु जो एहतजाज हिते आहे, सुभाणे जो एहतजाज ॿिए हंधि हूंदो इनशाअल्लाह। महिरबानी। वार्ड 7 ऐं अज़ीम कॉलोनी मसइला असांजा लाइट जो मसइलो आहे, पर वॾो मसइलो असांजो पाणी जो आहे। पाणी बि अॻे त घणो हाणे कुझु कढियो था अथनि, पर हल अञा न थियो आहे। असांखे लाइटूं बि ॾिनियूं, चांडिया साहिब कम बि असांजा चांडिया साहिब MPA साहिब कया आहिनि। ही ड्रेनेज सिस्टम हींअर थोरो ही 2-3 ॾींहं थिया आहिनि त रस्तो बि ठाहे ॾिनो अथनि, पर थोरो टुकरनि में अञा परते सॼी कॉलोनी रही पई आहे। असां सॼी उमिरि वोट बि पीपल्स पार्टी खे कया आहिनि, न वरसी गुसाई अथऊं, न सालगिरह गुसाई अथऊं, न कंहिं बि कम में कोन गुथा आहियूं। पर हाणे असांजो पाणी जो जर ख़राबु थी वियो आहे, पीअण जो लाइक़ु कोन्हे पाणी असांजो सफ़ा ख़राबु आहे, सैंकियो थी वियो आहे। उहो महिरबानी करे असांखे हेॾां तोजा ॾियनि। असांखे थंभनि जी ज़रूरत आहे, ट्रांसफार्म जी ज़रूरत आहे, पोइ उहे असांखे मिलनि कोन था। हली हली बि थकिजी पिया आहियूं। पोइ उन्हनि खे ॿिया पका त पाण ई जुतियूं कसाए वेही रहंदा। पोइ हाणे अला अख़्तियारनि खे असांजी गुज़ारिश आहे त असांखे ॿुधो वञे, असां सदाईं तव्हां सां गॾु रहिया आहियूं। उहे त हाणे ख़ुशि आहिनि अलाह जी महिरबानी सां, न को हलनि केॾांहुं, न को दाहीन, न को कंहिंखे चवनि। पर असां त हुननि जा, असां हींअर वर्क ते आयो, चांडियो साहिबु चयोसीं बाबा असां सालगिरह का वरसी परवेज़ मुशरफ जो दौरु हुजे, उन में असीं पहुते विया हुजूं, पर असांखे न सिलाई मशीन, न नलको, न वरी असांखे का शइ ॾियण लाइ तयारु कोन्हनि के। वोट त हाणे ॿियो कोई त मुतबाला आहे वीचारो साईं ज़ैन शाह वधि में कोशिशि करे थो। ज़ैन शाह जा गुल बि मूं वटि मकातो आहे 2-3 एकड़, पर हू एंटी आहे जो हुनखे पाणी ॾियनि ई कोन था। वाटरे थो पाणी हुनखे मिले ई कोन, ॾींदा ई कोन। होॾां बि शाख पुछड़ी ऐं हितां वरी शाख हुई शाहबाज़ बि, इहा बि पुछड़ी। बाग़ हुननि जा सुकनि पिया, अंब सुकनि पिया, हुन जा माल्टा सुकनि पिया, ॿेरियूं सुकनि पियूं। पर इहो वरी बि हुनखे शाहबाज़ मुंहुं त ॾेई वेठो आहे न, हटे कोन थो। पोइ हला अॻिते वरी कामयाबु कंदो न भाई हाणे पीपल्स पार्टी। उहो ख़ुदा करे ख़ैर, बाक़ी आहे त उमेदु आसरो त असांजो आहे कोन। अदाई वार्ड नंबर 7 अज़ीम कॉलोनी आहे। हिते काउंसलर अरला यार खोखरा ऐं चेयरमैन टाउन कॉमेडी सैयद उज़ैर अख्तर शाह आहे, जंहिंखे मुसलसिल 2 सालनि खां असां एप्लीकेशनूं ॾियूं पिया। असांजी ही ड्रेनेज सिस्टम पहिरीं हिते न हो, ही सचल डिस्पोज़ल में जेको आहे सॼो वेंदो हुयो, पर उन खां पोइ हिननि ड्रेनेज सिस्टम अहिड़ो खेॾा जॾहिं कयो त असां 2020 में बि एतिजाज कयोसीं। उन खां पोइ सैयद मुनीर हैदर शाह असांखे डिस्पोज़ल ठहिराए ॾिनो। डिस्पोज़ल ठहिराए ॾियण खां पोइ ही पाणी ख़तमु थी वियो हितां। जीअं उज़ैर शाह आयो, उन वरी सॼे शहर जो पाणी हिते छोड़ कराए असांखे वरी ॿोड़ायो आहे। हींअर हालति इहा आहे जो असांजा घर किचिरे में पाणी में अंदरि आहिनि, एप्लीकेशनूं ॾेई बीठा आहियूं, पर को बि माना अमल थियण लाइ तयारु न आहे। ऐं भंगी तकूं था अचनि, पोइ असां पाण फ़ोनूं करे, काउंसलरनि खे फ़ोनूं करे पंहिंजी PR ते पोइ भंगी घुरायूं था, पैसा ॾेई सफ़ाई करायूं था। बाक़ी हालति इहा आहे जो किचिरो, शहर जो किचिरो बि सॼो हिते था लाहिनि। हू परियां इहा हालति आहे जो शहर जो किचिरो हिते लाथो अथनि, पाणी बि सॼो शहर जो हिते। हीअ असांजी माना प्राइवेट कॉलोनी आहे, पर पाणी सॼो शहर जो हिते पिया गॾु कनि। एप्लीकेशनूं ॾेई बीठा आहियूं, पर को बि अमल नथा कनि उन ते। साईं सॼो निज़ाम तबाह लॻो पियो आहे। कमु कहिड़ा, ही सकरंड महर कॉलोनी आहे, अंदरि परियां हिकिड़ो स्कूल आहे, उते बि गटर वटर सभु तबाह लॻा पिया आहिनि ऐं टोन माल खाइणे पिया आहिनि। इन सिस्टम जेको आहे सो इहो 12 महीना बसि इहो निज़ाम हले पियो। ॼण वारी सहूलियत त सही थिए न साहब। मंशियात जेको आहे सो पाण मथां सरबराह वेठा निज़ाम खे हलाइनि पिया। किथे इहो आहे आहिस तबाह करे छॾियो आहे नई नसल खे। हीअ असांजी मर्ड कॉलोनी आहे जेका
मुकमल तौर ख़त्म लगी पिया। असांजो हिते काउंसलर अली बख्श मला आहे जेको हिते आयो साईं पाण शहंशाह गॾाइबा का बि तकलीफ़ हुजे मूंखे ॿुधाए, पर जीअं वोट वठी वियो आहे त लड़ियो ई न आहे। उन खां पोइ असांजी कॉलोनी मुकमल तौर माना सॼी ख़त्म लगी पिया, असांजी जॻहियूं वेही वियूं आहिनि। ऐं हीअ जेको घिटी त एतिरी आहे हिते माना एम्बुलेंस बि अचे कान थी सघे, जो माण्हू एमरजेंसी राति जो निकिरे। ढकणा खुलिया पिया आहिनि, ॿियो मेन नोल एॾा ठाहिया अथनि घिटियुनि में जिन खे माना सरंदीअ वारा आहिनि संघ जे हिसाब सां उनखे मथे घर कया त असां ग़रीब माण्हू हेठि लॻा पिया आहियूं। इन करे असांजी इहा रिक्वेस्ट त महिरबानी करे असांजी कॉलोनी जो मसइला हल कया वञे। मसइला साईं गटर लेन ख़त्म लगी पिया ऐं ॿियो घटियूं सभु ख़त्म लॻी पियूं आहिनि, को अचण लाइ तयारु कोन्हे को। त असां रड़े कुके साईं उज़ैर शाह खे बि चयोसीं, साईं नाल शाह जो शयान शाह खे बि चयोसीं, उहो बि साईं ओॾी महिल आयो साईं तव्हां तकलीफ़ हुजे असांखे ॿुधाइजो, पर हेसि ताईं मालिक व्हाट्सअप नंबर खणण लाइ तयारु न आहे। असां साईं छा वियाऊं टाउन जे हिसाब वियाऊं अली बख्श मल्हारे वियाऊं, उहो चवंदो आहे मुंहिंजो मसइलो ई कोन्हे को। असांजे वार्ड जो उहो आहे मिसाल ॻाल्हि, का बि कोन्हे थियल कमु ॾिसो आहे जेको रिज़ल्ट अखियुनि जी आॾो आहे। इन खां पोइ मुंहिंजे मोड़ जेके 2-3 महीने वीडिया पिया आहिनि पहिरियों चओ तव्हांखे उहे मां ॾसींदुसि त माना हिते को बि कमु न आहे थियो। साईं बसि अचनि था चङा थियो, अचनि था वारो को वोट ॾियो पोइ हाज़िर वोट, पर असां हेल वोट जी का उमेदु न सम्झनि असां मां, छो कमु जहिड़ा कम अथनि तहिड़ा वोट मिलंदनि। हर दफ़े असांखे चूतियो के वञनि था, अब तव्हां वोट ॾियो तव्हांखे सभु शइ करींदासीं, पर हेसि ताईं असांजी जॻहियूं त अंदरि सां उहे ई छिनणियूं। जी नाज़रीन, ही सकण बचायो तारीख़ जा जेके मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि जा अॻुवान आहिनि, मुख़्तलिफ़ पार्टियूं हिते बुख हड़ताल ते वेठल आहिनि ऐं मुख़्तलिफ़ जेके सकण जा वार्ड आहिनि उते बि असां तव्हांखे फुटेजिस ॾेखारिया आहिनि, उते वीडियोज़ ॾेखारिया आहिनि, उतां जूं बि माण्हू ॻाल्हियूं ॿुधो। हिन जो बि चवणु आहे त सकण जे जेके 15 ई वार्ड आहिनि उहे तबाही जे किनारे ते पहुतल आहिनि, न सफ़ाई जो निज़ाम दुरुस्त आहे, न गटर ठीकु आहिनि, न मंशात ते कंट्रोल आहे, न सकण सिविल अस्पताल में दवा मिले थी, न तइलीमी निज़ाम जेको आहे सो उहो ठीकु आहे। ऐं असां हिन जो चवणु आहे त असांजो बुनियादी इहो हक़ु आहे त असांखे बुनियादी सहूलियतूं ॾिनियूं वञनि, जेतोणीकि हितां MNA MPAs ऐं टाउन चेयरमैन रहंदा, जेके टाउन चेयरमैन जी सिर्फ़ु 5 खां 6 करोड़ रुपया माहवार OZT शेयर आहे, पर उनजे बावजूद बि सकरण शहर खंडरा जो ॾेख ॾिए थो। हिन जदीद दौर में बि माण्हू गटर जो पाणी पीअण ते मजबूर आहिनि। गटर तव्हांखे खुलियल नज़र ईंदा जिते मासूम ॿार उन में किरी पंहिंजी हयातूं विञाइनि था। मंशात जो सरेआम हुजण जे करे नौजवान नसल तबाह आहे। इन जो चवणु आहे त हीअ असांजी जेकी मरहलेवार तहरीक शुरू थी आहे उन हवाले सां असां अॻिते लाइ अमल जोड़ींदासीं। जेकॾहिं टाउन इंतिज़ामिया सकण शहर जे वार्डनि में तरक़ियाती कम तोड़े ॿिया सहूलियतूं फराहम न कयूं त असांजी एतिजाज तारीख़ जो दाइरो वधाईंदे। जॾहिं असां कोशिशि कई त टाउन चेयरमैन ऐं SDM नवाब शाह खां इन हवाले सां मौक़फ़ वठूं, पर उनजो मौक़फ़ मिली न सघियो। प्रोग्राम लाइ पंहिंजे मेज़बान ज़ुल्फ़कार ख़ास की इजाज़त अला निगहबान।